साईं आफिद मोहम्मद शाह जी साईं आफिद मोहम्मद यूसुफ जमाली साहब वो पंहिंजे नूरानी किताब सां असां दिलनि खे मुनवर कंदा। नारे तकबीर, नारे तकबीर, नारे अम्मा बादो फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाह फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी शान हबीबिल करीम इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लून या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि वसल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक व सल्लिम अला सय्यिदिना व नबीना व मौलाना मुहम्मद व बारिक व सल्लिम अलैहि। अव्वल अल्लाह अलीम आला आलम जो थड़ी कादिर पंहिंजे कुदरत से काइम आहे क़दीम वाली वाहिद वहदहु
सचो धणी चई हमद हकीम करे पाण करीम जोड़ो जोड़ जहान जोड़े सरदार सरदार सोए साहब सथ में मज मस्जिद मणियादार चारई चना चौधार बसे बसे मुहिब मिठा मन ठारा सिद्दीक सादिक सिद्दक में सदो यार उमर अदालत में अगरो उस्मान इज्जतदार कादिर पैजी कुदरत से क्या अली से इकरार याकूत जिनसा हसन मीर हुसैन हो पीर तमुजा पादशाह जीलानी जलील दादला दरगाह जा खावत जा खलील हसनी आहिया वाहिर जो वसील दादा हिन दिल के रस बादशाह बगदाद जा मीरा शाह मदद कर मुझे मोतीन मली आहे अब्दुल लतीफ जो तू वसीलो अच हसनी पीर हरी कर का मार मुरीद ते सब खपेरी हिन कुरानी नूरानी ईमानी वजदानी इरफानी महफिल जा मोर सदरे महफिल सज्जादा नशीन साईं मोहम्मद शाह बादशाह बागारो मतजिल आली वदामत फयूजातुहुमुल आलिया दीगर सादात किराम आल बैत अतहार
मुझे प्यारे मिठड़े मुर्शिद गौस आज़म जीलानी जा मुरीदो अल्हम्दुलिल्लाह सुम्मा अल्हम्दुलिल्लाह अज करीम रब जा किरोड़े करम अज अल्लाह जा अरबे एहसान मालिक जो मेहरबानो ओ मुझा सुन्नी मुस्लिमान भा अज जे जीलानी जी यारी शरीफ जी महफिल में बैठा आयो असा तवाजे लाया खुश नसीबिया खुश किस्मतिया सआदत मंदिया नेक बख्तिया जो जीलानी जे यारी शरीफ वारे जलसे जी सदारत बसड़ो जीलानी मोहम्मद शाह करे रहो बेन जलसर जी सदारत को मौलवी जी कंदो को रईस जी कंदो को वडेरो जी दो को एमपी को एमए नहीं दो ऐ जीलानी जा मुरीदो असाए तवा खा अज रब राज़िया मदीने जो मीर राज़िया उन सा गडो गड सोणो मुर्शिद दस्तगीर राज़िया जो असा जे हिन नूरानी महफिल जी सदारत जीलानी खानदान जो चश्मो चराग किबला से मोहम्मद शाह मद्दजिल्लुल आली वदामत फयूज़ातुहुल आलिया उन जे ज़ेरे सदारत ज़ेरे नजर उन जी हिन जलसे गाते नजर भी आ ऐ हुता सोने दस्तगीर जी भी निगाहे करम ओ मुझा सुन्नी मुस्लिमान भा परे परे खा असाए तवा हिन महफिल में आया आयो रुगो रस्मी रवाजी तौर नालो गणाण जे लाए न पंहिंजो पाण खे वणाण जे लाए न पंहिंजो पाण खे चमकाइण जे लाए न शोहरत मशहूरी जे लाए न असाए तवा छाजे लाए आया आयो असा हिन जे लाए आया आयो ओ मुझा यारी शरीफ मलाण वारा ये दस्तगीर जा बचड़ा आया पर खबरदार ही जेको जो को प्रोग्राम ओ मुझा दाइयो काज सोने दस्तगीर जो ऐ असां इन काज जा दावत आयो दिल भर दावत माणिया इन काज जा सी दावत आयो ऐसा है तवा के खबर त जेस ताई काज जो धड़ी नहीं दो ओ मुझा ता काज मजो न कंदो ऐ बी गाल इया है त काज जो धड़ी पंजे दावत के हथे खाली न मोटाई दो ओ मुझा ता एड़े तरीके सा काज धड़ी सोनो दस्तगीरा तव तो असी ऐ तवा आयो असी जने हितावी दासी त जीलानी जवान जे नजरे करम सा पंहिंजो झोलियो रहमतन सा भरे वेंदासी हथे खाली नवीदासी हथे खाली नवीदासी ओ मुझा दिल पर भा गाल कभी हमेशा प्रूफ वारी गाल कभी दलील सा गाल कभी सबूत सा मेरे ये गाल न कंदायो ओ मुझा दिल पर भा अज महबूब मिठड़े मोहम्मद करीम जा बचड़ा जीलानी जा बचड़ा स्टेज ते जलवे अफरोज ओ मुझा इनन के दिसी असाए तवाजी दिल बाग बहार थी रही आया गाल ज़हन में रखो त अजो को ही प्रोग्राम सोने दस्तगीर जे नजर खा परे नाहे इन महफिल जे मथा सोने दस्तगीर जी निगाह ऐ चंदा साईं जो बगदाद में यारी थे पे मदीने में
अरे बगदाद में वेठो साईं साईं जी हिते नजर कीअं फुगी तव्हां मिड़ी ॻाल्हि करे छॾी दुनिया वञी चंड ते पहुती ओ मुंहिंजा दिल पर बाहलिया सोने दस्तगीर जो पंहिंजो फरमाना मुझे मुर्शिद गौसे आज़म जो फरमाना साईं फरमायो व इज्जत रब्बी इन सुअदा वल अश्किया युरदून अलैया व इन ऐनैया फिल लौहिल महफूज व अना जिलानी जा मुरीदो कुछ जज्बो तो दिखारियो अरे आवाके चौलान नथो अचे पुकरे दो जिलानी जो नालो मुरीद मुझे मस्ती पैदा न थे वो जिलानी जो मुरीद ही ना नारो हणाया चौ जिए जिलानी जिए जिलानी जिए जिलानी जिए जिलानी जिए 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 जिलानी जिए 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 सोनो मुर्शिद दस्तगीर अब्दुल कादिर जिलानी तो जो पीर मुझो पीर पर पीरन जो पिया है पीर अरे भले ब्या को चवंदो रोज़ थणी जो मुरीद को चवंदो साईं राज़ी शाह बादशाह जो मुरीद को चवंदो साईं गुलाम शाह गाज़ी जो मुरीद को चवंदो ताऊ सरहंदल जो मुरीद को चवंदो सजण साईं जो मुरीद आया को चवंदो फलाणे जो मुरीद आया ओ मुजादा असा सबनी पीरन के मञू था सबनी वलियन के मञू था पर मुजादा अहां जाज के पीर आहिन उन्हनि पीरन जो भी पीर अब्दुल कादिर जिलानी ये जिलानी तुझो पीर मुझो पीर पर पीरन जो पिया है पीर तो बचो मां बचवा तो बचो मां बचवा जिए दस्तगीर जिए दस्तगीर जिए दस्तगीर मुजादा पार्टी वारा ईंदा आहिनि इलेक्शन जो टाइम थींदो आहे अरे एड़ा नारा हणंदा आहियो गल्ला फाटी पवंदा आहिनि गल्ला वेही रहंदा आहिनि फलाणो जिए वरी यादि बि कोन कनि अरे पुछा बि कोन कनि उन्हनि जी लाइ नारा लॻायो था ऐं तव्हां जिए दस्तगीर जो नारो छो नथा लॻायो तकरीर शुरू न कया इंशाअल्लाह पंहिंजे जिलानी जा फ्यूज़ बरकात जिलानी जो शान ॿुधंदे ईमान तरताज़ो थी पवंदई अञा मोहब्बत वधंदई जज़्बो वधंदई अरे चौलान में अची वेंदे जोश में अची वेंदे तुझे मथां वजद तारी थींदी ओ मुजादा जिलानी जा मुरीद तोखे मुबारक हुजन तो लिखण को लाई धणी को आई सुभान अल्लाह अरे जिलानी जिए जिलानी ओ मुझा दिल पर भा सब का पेरी महफिल यारी शरीफ जिया मु कुरान मजीद जी आयत पूरी न हाफिज सदोरा बैठा है कारी बैठा है बुजुर्ग
बैठा है, अहले इल्म बैठा है, अकुल जा काबिर बैठा है, खतीब बैठा है, अदीब बैठा है, दानिशवर बैठा है, स्कॉलर बैठा है, मुहक्किक बैठा है, मुतक्किक बैठा है, मुसन्निफ बैठा है, मुअल्लिफ बैठा है, मुफ्ती बैठा है, मुत्तकी बैठा है, नेकोकार बैठा है, परहेजगार बैठा है, तहज्जुद गुजार बैठा है, हाजी बैठा है, नमाजी बैठा है, काजी बैठा है, गाजी बैठा है, ऐ दिल पर दस्तगीर जा बचड़ा बैठा है। हिकड़ो नंढड़ो जुमलो मो अल्लाह जे कुरान मां पढ़ियो अवी चवंदा साईं हेॾो वॾो जलसो आ, हेॾी वॾी यारी आ, हेॾो इहतिमाम आ, हेॾो इंतज़ाम आ, तव्हां अखर बि पढ़िया जहान की हलंदो ओ मुंहिंजा दिल बरबा हिकु आम इंसान जा कलमा नाहिनि, आम माण्हू जा लफ़्ज़ नाहिनि, ही अल्लाह जो कलाम आ, अल्लाह जो कुरान आ, अल्लाह जो फरमान आ, रब जी ज़ुबान आ, भलो सगुरो आ, ओ मुजादा अल्लाह पंहिंजे पाक कुरान मजीद जे लफ़्ज़ लफ़्ज़ में समुंड समाए छॾिया आहिनि। वॾी तफ़सीर हूंदी आहे अल्लाह जे कुरान जी। बेटा ये जो बैत माण्हू नथो सम्झी सघे केतिरो मानव था करियो, ही त मुंहिंजे रब जो कलाम अल्लाह बेमिसल त उन जो कलाम भी बेमिसल। अल्लाह जे कुरान के ॿुधंदो बाबा, जेके ॿुधण जा शौक़ीन हुजनि हथ मथे खणनि ख़बर पवे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। अल्लाह जो रहमतूं हुजनि, अल्लाह जो बरकतूं हुजनि, शाद हुजो, आबाद हुजो, खुशहाल हुजो, माला माल हुजो, असां ऐं तव्हां ते जीलानी जो सायो हुजे। अल्लाह ताला फरमायो मजबूर हूंदो पर मुर्शिद जे आस्ताने ते आयो आ। ओ मुजादा अल्लाह जो कुरान तवज्जो ख्याल सां ॿुधो, अल्लाह जे कुरान ॿुधण सां असां तव्हां जो ईमान वधी पवंदो। आऊं कोन थो चवां, आऊं कोन थो चवां, अल्लाह जो कुरान पाण थो चवे। अल्लाह ताला फरमायो इज़ा तुलियत अलैहिम आयातुहु ज़ादतहुम ईमाना। मुंह समझो कुरान में ताकत पर कुरान का लंगर में ताकत वधीक हथ मथे कयो तो कुरान था ॿुधो पर लंगर में भी वधी करामत। सुभान अल्लाह। हे हे इने किरदार सां पाण कश्मीर फतह कंदासीं। थोरो सब्र करियो यार, अल्लाह जो कुरान पियो हले, असां बि लंगर को वखादो आ, ये न असां खाई ऐं अवां खे ये विहारियो न। अरे जीलानी जो तू मुरीद तो सनाई अरे वरी इने पासे विदस आया जमाली पर वरी जलाली थी विदस पर कोन तो जलाली था। ठीक आ अल्लाह वारन जो आस्थानो आ, ठीक आ बई कम पिया हलन, हेडा लंगर पियो हले, हेडा अल्लाह जो कुरान पियो हले। वैज़ा तुलियत अलैहिम आयातुहु ज़ादतहुम ईमाना। रब से सवे तो मुझे माननो मां रब जो कुरान ॿुधो
तवाजो ईमान वधे अबा वधंदी शइ कहिड़ी जो वजूद हुजे ये ना के मानो चयो जी बाबा लए दा नंदण नंडे नी अकुल हलियावे सी जी होए तो ईमान हुंदो वजूद हुंदो उनमें इजाफो ईंदो उनमें वाधारो ईंदो पर मायूस न थियो जीलानी जो मुरीद बेईमान नाहे ईमान वारो जीलानी बेईमानन के कोन खणदो ईमान वारन के दामन में छुपाईंदो सुभान अल्लाह मुझा दिल पर भा अल्लाह जो कुरान बुध ईमान वध दई अल्लाह जी रहमत वस दई अल्लाह जी रहमत जो हकदार थी दे बेटा ऐसे तने फरमायो तसवा कर समुंड जी जित चर वहे तो चाल सई महल सिर में माणिक मोती लाल जे मासो मान तप जारा प्रति कुरान वाजे को मो जुमलो पढ़ो उन जी संगीस सिद्धि में माना बुधाया अल्लाह ताला फरमायो ए मुझा बानड़ो तवा के जेकाब नेमत मिले सामा रब जे तरफा समझो मानो वरी चंदन बाबा मुझे पत्थर जो पर्यो मुझी मेहनत मुझू काविशु आहिन मुझू कोशिशु आहिन मु ओजागा सठा मु तकलीफ बर्दाश्त कयो भले तू कर पर अल्लाह जी जेका नेमत तोखे मिले शुक्र अदा करे जो मालिक या नेमत तो मुखे मिली आहे सुभान अल्लाह कुरान ये तो चवे त जेका नेमत के मिले वो अल्लाह जी तरफा समझो तई अल्लाह राजी थियो तरे मुझी रोजी कुशाद अल्लाह राजी थियो तने मुखे सुठी सवारी मिली अल्लाह राजी थियो तने अल्लाह मुखे बचड़ो रिलो अल्लाह राजी थियो तने मुखे बनी जो बारो मिलियो अल्लाह राजी थियो तने बीमारी मा मुखे सेहत मिली अल्लाह राजी थियो त मुखे खुदा खुशो नसीब कई ऐ अल्लाह राजी थियो तने मु गुनहगार के दस्तगीर जड़ो मुर्शिद मिलियो वमा बिकुम मिन निअमतिन फमिन अल्लाह हाणे अचो अल्लाह जी नेमत जे तरफ अब नेमत लफ्ज कुरान में भी आयो पर सिंधी में भी पाण चवंदा आयो अल्लाह जी नेमत पर लफ्ज आहे अरबी जो हाणे नेमत जी माना है इनाम नेमत जी माना है इकराम नेमत जी माना है एजाज मुजादा इनाम मानू के दींदो जेको हाराईंदो उनखे इनाम कोन मिलंदो जेको खटींदो उनखे इनाम मिलंदो इनाम हारायन के कोन मिलंदो जेके खटींदा आहिनि उन्हनि खे इनाम मिलंदो मुंहिंजा दिल बरबा हाणे अल्लाह जी नेमत असां जे मथां बेशुमार अल्लाह जो नेमतो पर सब का पहिरीं फर्स्ट नंबर अल्लाह जी नेमत जेका तव्हां असां खे मिली आहे मुंहिंजा वा इहा नेमत जो अल्लाह असां ऐं तव्हां खे हज़रत इंसान करे पैदा फरमायो
न त अल्लाह मर्जी वारो हो हैवान बनाए हा दरिंदो बनाए हा परिंदो बनाए हा चरिंदो बनाए हा जानवर बनाए हा जीवड़ो बनाए हा वहूश बनाए हा तुयूर बनाए हा जिन्न बनाए हा देव बनाए हा परी बनाए हा ऐं बीब मखलूकात पर बिना खुरण जे बिना चवण जे अल्लाह असां तवा के हजरत इंसान करे पैदा फरमायो केतरी कायनात केतरी मखलूकात ॾिसो त सही सच्ची ॿुधायो इंसान जहिड़ी का मखलूक आहे ॻाल्हायो बाबा इंसान जहिड़ी का मखलूक आहे अचो अल्लाह जे क़ुरान खां पुछो अल्लाह ताला फरमायो लक़द ख़लक़नल इंसान फी अहसन तक़वीम अल्लाह से फरमायो मां अल्लाह इंसान के सोहणी सूरत में पैदा कयो बेन जुदा सूरत ॾिसो वरी इंसान जी सूरत बेन जो भी हुस्न जमाल ॾिसो पर इंसान जो हुस्न जमाल ॾिसो वरी अल्लाह 15 पारे में फरमायो वलक़द करमना बनी आदम अल्लाह ताला फरमायो असां आदम जी औलाद के इज्जत वारो कयो आदम जो औलाद इज्जत जे लायक आदम जे औलाद के मां रब वॾो ने इज्जत मान सां पैदा कयो या अल्लाह जी नेमत आहे मञणी पवंदी ओ मुजादा काफी मुखे ॻाल्हियूं ॿुधाइणो आहे ओ मुंहिंजा दिल बरबा अचो बि अल्लाह जी नेमत इहा आहे जो अल्लाह इंसान खां पोइ अल्लाह असां ऐं तव्हां खे मुस्लमान करे पैदा फरमायो सुभान अल्लाह काफिर केतिरा मुशरिक केतिरा यहूदी केतिरा नसारा केतिरा ईसाई केतिरा हिंदू केतिरा कम्युनिस्ट केतिरा तहरिया केतिरा पर ओ मुंहिंजा अल्लाह ही अल्लाह जी करम नवाज़ी जो अल्लाह सां तव्हां खे मुस्लमान जे घर में पैदा फरमायो सुभान अल्लाह वरी भी अल्लाह जी नेमत केड़ी आ मुजादा मुस्लमान में भी कई तौर तरीका है पर कुर्बान वजा अल्लाह ताला जा करोड़ी करम अरबे एहसान मालिक जो मेहरबानियो जे अल्लाह मुस्लमान बनाइण खां पोइ अल्लाह असां तव्हां खे पंहिंजे दिल पर मिठड़े मोहम्मद जो उम्मती बनायो आदम जो बनाए हाथ बनाए थे सगियो शीश जो बनाए हाथ बनाए थे सगियो नूह जो बनाए हाथ बनाए थे सगियो इब्राहिम जो बनाए हाथ बनाए थे सगियो ज़करिया यहया जो उम्मती बनाए हाथ बनाए थे सगियो मूसा जो बनाए हाथ बनाए थे सगियो ईसा जो बनाए हाथ बनाए थे सगियो अय्यूब यूसुफ यूनुस हारून सुलेमान जो बनाए हाथ बनाए थे सगियो पर ओ मुजादा असां तव्हां रब खे चयो कोन पर बिना चवण जे बिना घुरण जे अल्लाह असां तव्हां खे मिठड़े मोहम्मद करीम जो उम्मती बनाए छॾियो असां चयो बि कोन हो पर जिन चयो खुदा उन्हनि खे बि मुस्तफा जो उम्मती न बनायो के चयो हजरत मूसा कलीमुल्लाह हाफिज गोरा बैठा अल्लाह ताला फरमायो कल्लमल्लाह मूसा तकलीमा रब कायनात फरमायो दुनिया वारो हजरत मूसा उल अज़म हजरत मूसा जलीलुल क़दर हजरत मूसा जलाली पैगंबर हजरत मूसा बावकार पैगंबर ऐ दुनिया वारो अल्लाह मूसा ते एडो राजी थियस जो मां रब हजरत मूसा सा कचरियो कंदो आया
अबा जैसा रब कचहरी करे भला यो वडो इनाम आहे या न हियर जे कदे रुगो के माण्हू जी रुगो हथ जे सूबेदार सा यारी हुजे उन जी टोपी निराड़ दे मुंड ते सिगरेट परे थो सर जो माण्हू भाई और साहब जो माण्हू है जेको रब बेपरवाह सा कचहरी करे उन जो मकाम न हुंदो उन जी अजमत न होगी उन जी फजीलत न होगी वो हजरत मूसा कलीमुल्लाह रब के चवे तो मुझा अल्लाह ओ मुझा मिठड़ा मौला ओ मुझा प्यारा परवरदिगार आओ तो जो कलीम आया फहीम भी आया समझदार भी आया तो सा कलाम भी कंदो आया रिहान कचहरी भी कंदो आया रोज तुझे दरबार हुजूर में हाजिरी भरी दो आया ओ मुझा अल्लाह मुझो हिकड़ो अंगल पूरो फरमा अल्लाह फरमायो कलीमा केड़ो जे रब जालनी मिन उम्मत मोहम्मद ऐ मुझा अल्लाह मूसा कलीम के दिल पर मिठड़े मोहम्मद जो उम्मती बना तो पूछा एतरो अई समझी सको था भी घणी कुरान हदीस के न समझो हजरत मूसा के रब मिलियो रब सा रिहान पियो करे अन्याब माना मुस्तफा जी उम्मत में को वडो पावर हो फैज वडो एजाज हो रब सा रब जी रिहान जेके नसीब थी अन्या इनाम वधी के केड़ो खबे वधी केड़ी नेमत खबे वो कलीम चवे मुझा मौला वो मूसा के मुस्तफा जो उम्मती बना अल्लाह फरमायो केडो अंगल की अल्लाह जो प्यारो अल्लाह से जे तो के मुस्तफा जो उम्मती कोन बनाई दस ए असा चयो कोन बिना चवण जे अल्लाह असा गुनाहगारन के बदकारन के ऐबदारन के दागदारन के सियाकारन के जलील ख्वारन के कोचड़न किल्लन के मुस्तफा जी दामन में छुपाए अल्लाह जी ने बताए मुझा दाने केड़ो तो के नेमत बुधाया को चवे तो लौज बिल्लाह असा जो लात खुदा है को चवे असा जो मनात खुदा है को सिच जो पुजारी को चंद जो पुजारी को बाहे जो पुजारी को समुद्र जो पुजारी को पानी जो पुजारी को जिन्नन जो पुजारी को देवपुरी जो पुजारी को इंसान जो पुजारी को हजर जो पुजारी को शजर जो पुजारी को के जो पुजारी पर मुझा अता असा तवा के अल्लाह सोब नसीब कइया तवा असा के अल्लाह हिदायत कइया जो असा जा पुत खुदा ना है असा के अल्लाह वो मिलो जको रब्बुल आलमीन अल्लाह ताला कुरान में फरमायो अल्हम्दुलिल्लाह रब्बिल हाने थी गाल की चीज पवे हाने गाल आयो मुरीद चेबो न किया जेको पंहिंजे कामिल मुर्शिद जे नक्शे कदम ते जिया मुर्शिद चले इया कजे जेका मुर्शिद रोके उन खा रुक जी वने मुजादा खुश नसीबी पंहिंजी जगह ते आ पर असा ते जवाबदारी जिम्मेदारी भी आ मुजादा सुनो अब्दुल कादिर जीलानी वो जवाना जो पंहिंजे मुरीदन जे लाए मुनकर नकीरन साबी मुहाद हटकायो चले उन्हन के बचे मुनकर नकीरो खबरदार थी जो मुझो मुरीद कबर में अचे हल्को अथर के जो सख्ती सा सवाल न पूछो सुभान अल्लाह मता घबराई जी वने मायूस थी वजल नाव में थी वजल मुझे मुरीदन जे मता हल्को अथर के जो आसानी सा सवाल पूछो छो जो केडो मानो होशियार होजे पर सवाल पूछण वारो प्रेशर सा पूछदो न मलाइक प्रेशर सा कबर में लेईदा पूछना चाह मर रब्बुक मा दीनुक
मन नबीयुका प्रेशर सा जो सवाल पूछो विंदो अगो मां कंफ्यूज थी विंदो जवाब न ॾेई सघंदो इन जे करे मुर्शिद दस्तगीर फरमायो मुनकर नकीरो जरे कब्र में मुंहिंजो मुरीद अचे उन का सवाल पुछजो त थदा ऐं नरमी सां आस्ते आस्ते मुंहिंजे मुरीद का सवाल पुछो एडो शफीका एडो रफीका एडो मेहरबान एडो कदरदान एडो आलिशान उनके एडो मुरीद जे ला एहसास है हमदर्दी ऐ मुरीद के को भी फिक्र ना तो मुझा दिल बरबा हाने के जी अजमत ऐ के जी फजीलत के निस्बो के जी खानदान जी अजमत ऐ फजीलत निसनी हुने जे खानदान के निस्बो त हुन जा नानाड़ा केड़ा उन जा नानाड़ा केड़ा जो मुजा दा फित का सवाए चिटना है हसब नसब निस्बो अज असाए तवा चौथा इबला साई मोहम्मद शाह वेठोआ शेषा कादरी वेठोआ ओ मुजा दा असाए तवा निसी चौथा खुश थियो इन जे करे खुश था थियो त हिनन जा नानाड़ा हिनन जा नानाड़ा अल्लाह जा कामिल वली हुआ सुभान अल्लाह के जे खानदान के निस्बो त डाडाणो निस्बो त डाडाणा की हा नानाड़ा की हा मुजादा हाने डाडाणो सवेरे फकीर किस्सो मांखे बुधायो पर सही नमूने समझाए कोन सही हो तो समझाया हाने हवा का आओ तो पुछा तमाबूबे सुभाने कुतबे रब्बाने गौसे समदानी शबाद लामकाने मुर्शिद हकाने सोनो दस्तगीर अब्दुल कादिर जीलानी रज़ी अल्लाह ताला अन्हु जी फुफी मुबारका हुई फुफी अबा फुफी जाके जाबो जी पीए जी भेड़ के डाडे जी हां जी के ना डाडे जी धीए के पीए जी भेड़ थी धीए के जी थी डाडे जी थी ठीक है ना तो फुफी जो तसलसल डाडाणे खानदान ना थो वने हाने जबरदस्त कदरकार पियो मानो लड पलाण ते मजबूर थी या बगदाद में वडा वडा आलिम वडा वडा बुजुर्ग वडा वडा फकीर रहंदा मशाइख रहंदा कई मस्जिदों होंदो हुयो मदरसा होंदा तालिब इल्म रहंदा कुरान जा हाफिज कुरान जा कारिया सब माण्हू उन्हनि वटि विया हाणे असां जो बिल्लो करियो जबरदस्त कदरकार आलिमन चयो बाबा अल्लाह जे हबीब जो फरमाना रब रुसी वने रब नाराज थी वने रहमत बंद करे मीह न वसे त इस्तिस्का जी नमाज पढ़ो यानी मीह वारी नमाज मानो हिकड़े दिहाड़े मीह जी नमाज पढ़ी पर रब रुठल न पड़तो मीह न उठो जी किताबन के अंदर अचे तो त हजरत मूसा कलीमुल्लाह जे वक्त में जबरदस्त रुकार थियो मानो भजी आया ए प्यारा मूसा कलीमुल्लाह तू रसेना जबल ते वींदो रब सारे हाल कचहरी कंदो आए रब तुंजी गान मनी दुआ रखंदो आ ए मूसा भी कोन तो वसे छा करियो हजरत मूसा कलीमुल्लाह फरमायो बाबा तवा अचजो फलाणे मैदान ते मीह जी नमाज पढ़दा से अल्लाह कंदो रब राजी थींदो ए मीह वसी पवंदो सुभान अल्लाह इकड़े दी नमाज पढ़ो मीह न उठो बे दी नमाज पढ़ो मीह न उठो टे दी नमाज पढ़ो मीह न उठो मानो एक बे के चवण लगा ची बना पैजी न तो बुते ही त कलीमा दोस्त है न पे दुआ गोरी न जी कोन बुधाई
छाती हो या गाल हज़रत मूसा जे कनम ते पई त लाज़मन मूसा के दुख कोन ॾींदो वियो अल्लाह जी दरबार में रब के अर्ज़ कई मुंहिंजा मौला कहिड़ो सबब आहे मुंहिंजो हर हंगल हर ॻाल्हि पूरी करी थो मुंहिंजा मौला सामीअ जी नमाज़ पढ़ी थो घुरियोसीं मींहुं को नथो वसे ॻाल्हि कहिड़ी अल्लाह से फरमायो मूसा ई जेके नमाज़ी आहे न जिन नमाज़ पढ़ी इन्हनि में हिकिड़ो नमाज़ी आहे चुगलखोर इन हिकिड़े जे करे सभिनी जे दुआउनि खे ठिक चुगलखोर नमाज़ पढ़े तो पर आदत चुगली है ओ उन हिकिड़े चुगलखोर जे करे मां रब सभिनी जी दुआ रद करे हजरत मूसा कलीमुल्लाह जलाली पैगंबर खबर था जो मलकुल मौत के थप्पड़ हणी उन जी बधाई अख केराए छड़ी है एदो जलाली हो जलाल में जियो मौला यो केड़ो कमीनो आ इने हिकड़े चुगलखोर जे करे सबनी जी दुआउन के ठिकर माण्हू परेशान ऐ मुंहिंजा अल्लाह मेहरबानी करे बुधाए सही यो केड़ो अल्लाह से फरमायो जे करे आओ बुधाया त हमारा मुंह रब चुगली है आओ बुधायो इयो थी हमारा मुंह रब चुगली है ए चुगलखोर ते मुजी नाराजगी वरी आओ चवा त इयो आ माना मुंह रब चुगली है आओ सत्तार लो इयो है ए भटकण वारो है ए बज़ाहिर कोन कंदो सुभान अल्लाह बेटा ऐसा ही फरमायो तो सतर कर सत्तार औ आई बल उखाड़ी आया ढकी ढकड़ा हार दी बात पनाह जो बेटा ऐसे ही फरमायो तो मुझे मदायन जी जे कल फिरिया पे तकने को सान दिया डोरा पोदे साजन सबोई ढके मढोर ढिलायो सुभान अल्लाह चिया ना पूछा करियो अल्लाह से फरमायो हाणे हां सबनी के चो तो तौबा जो सजदो करो उन में चुगलखोर में तौबा जो सजदो कंदो पर लिख चुप में मां अल्लाह उन जी तौबा कबूल कंदस पोई दुआ करो तुम्हारा रब में वसाए सुभान अल्लाह हाणे इन मां तवा अंदाज़ो लगाइजो मूसा कलीमुल्लाह दुआ पियो करे हज़ारे माण्हू हिकड़े जे करे दुआ कबूल कोन थी तवा बुधायो असां सभिनी जो हाल केड़ो अल्लाह पे खैर करे खातरी ते वेठो उन जो गुलाम आयो रुगो साईं खातरी ते बाहर न उछलायो साईं खातरी जा मुरीद आयो त जी खातरी जिंदगी गुजारी असा के ये गुजारनी इया त पंजी वडी जहानत होंदी है ना कि अल्लाह वारे जो बैठा त पईचे करण जी कान करी वाखाणी अपाए नाना एड़ा माई आना कुकुड़ न कई कि ना कया सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह ओ मुझा दिल पर बागौर के जा गौर जो मकाम हर नुक्सा सामया हर ऐब सामया हर बुराई सामया कुरान जो कस हिकड़ो असा जो कस बियो रसूलुल्लाह जो तरीको हिकड़े पासे असा मुस्लमान न मुठ का मथे लुड़ी छलिया अर्ज पे कयम त बगदाद में मींह जी नमाज पढ़ी वई मींह न उठो माण्हू परेशान थी विया चे यार हाणे किना वञो चे अल्लाह वारन जा दर ॻोल्हियो अल्लाह वारन जे आस्थाने ते वञो को अल्लाह जो पार सा परहेज़गार नेक को वली हुजे उन वट वञो उनखे अर्ज करियो अल्लाह जो वली दुआ करदो दुआ दुरवेशा रहमे इलाही सुभान अल्लाह कुछा कयो त बना हिन टाइम ते को बगदाद विच बियो गोल कुतुब दस्तगीर जीलानी जी फुफी सुगोरी वेठी सुभान अल्लाह माण्हू आया पाण त कोन विया अंदर पैगाम मोकिलियो ॾाढी सगोरी
ओ अम्मा आयशा रहमतुल्लाहि अलैहा, ओ अम्मा आयशा तू असांजे मुर्शिद दस्तगीर अब्दुल कादिर जीलानी जी फुफी आई, तुझो वॾो मक़ाम ऐं तू अब्दुल कादिर जीलानी जे रिश्ते में अची थी माइटाणी आई। ओ अम्मा आयशा मींहं जी नमाज़ पढ़ी पढ़ी थकी पिया आहियो, मींहुं नथो वसे। ओ अम्मा आयशा तू रब खे चओ त मींहुं वसाए। ऐं अव्हांखे ख़बर आहे पाण दर बदर परेशान हुजायूं पर अल्लाह वारनि जे लाइ का ॻाल्हि बि ॾुखी नाहे। अल्लाह वारनि जे लाइ का ॻाल्हि मुश्किल नाहे। किताबनि जे अंदरि अचे थो त सोणे मुर्शिद अब्दुल कादिर जीलानी जो जलसो हो। साईं अब्दुल कादिर जीलानी स्टेज ते आया जी सवेरे क़िबला साईं पागारो साईं मोहम्मद शाह बादशाह जीलानी आयो। एड़े तरीक़े सां मुरीद एतराम में इस्तक़बाल में उठी बीठा। सुनो अब्दुल कादिर जीलानी स्टेज ते आयो, साईं तकरीर शुरू कई। मींहुं उठो जबरदस्त मींहुं उठो, वॾ बड़ो मींहुं उठो, माण्हू उथण लगा, माण्हू भॼण लगा। हाणे पुसी वेंदासीं कपड़ा पुसी वेंदा। हाणे सोना दस्तगीर जीलानी कुर्बान वञा तुंहिंजी करामत तां। परेशान नाहे, फिक्रमंद नाहे, मुर्के पियो चो सुभान अल्लाह, मुर्के पियो, खिले पियो, खुश को फिक्र नाहे, को गम नाहे, का गणती नाहे, गौर विचार नाहे। मुर्कंदे आसमान ना निहारे, इलाही अना अजतमेओ व अंत तफ्तरिको। ये कोन तो चवे त मौला मींहुं बंद कर, चवे तो वाह मुंहिंजा मौला तुंहिंजी कुदरत। आओ तो जन बानन खे तुंहिंजो क़ुरान ॿुधाइण लाइ गॾु पियो करियां, तूं वरी भॼाई पियो। लफ्ज़ ये जी जलसे गा मींहुं हलियो हुयो, को उतर वियो, को ॾखण वियो, को ओभर वियो, को ओलह वियो। जिते जलसो हुते फुड़ी कोन हुई, ॿिए पासे वसकारो। सुभान अल्लाह। अल्लाह वारनि जे लाइ वॾी ॻाल्हि नाहे। अल्लाह वारनि जे लाइ का वॾी ॻाल्हि नाहे। हिकिड़ी औरत आई आहे सोणे दस्तगीर जी दरबार में, साईं तुंहिंजी हाक ॿुधी तम, तुंहिंजी शोहरत मशहूरी ॿुधी तम, तूं जेका दुआ घुरंदो आई अल्लाह क़बूल कंदो आहे। सोणे अब्दुल कादिर जीलानी फरमायो, ओ अम्मा तुंहिंजो मतलब मक़सद कहिड़ो आहे मूंखे सम्झाए त सही। क़िबला बि ॾाढो इलाज करायो आहे, दुआऊं बि करायूं तम, दवाऊं बि करायूं तम, इलाज बि करायो आहे, पर पुट जो औलाद नथो थिए। अल्लाह जे वास्ते रब जी दरबार में दुआ कर, दुआ घुर, अल्लाह खां मूंखे पुटड़ो ठीरे। अब्दुल कादिर जीलानी साईं मुराक़बो कयो, पुछी अम्मा अल्लाह कंदो रब तोखे हिकु पुट ॾींदो। गैब का आवाज़ आयो, ओ अब्दुल कादिर वाइदो छो पियो करी? चवी तूं पियो पर चवी मुंहिंजे नाले पियो, अल्लाह तोखे हिकिड़ो पुटड़ो ॾींदो। ओ अब्दुल कादिर जीलानी इन माई जी तक़दीर में असां औलाद लिखियो ई नाहे। औलाद कीअं मिलंदो, कीअं मिलंदो? गैब खां आवाज़ आयो, जीलानी चौधान में अची वियो, जी मौला इनखे ॿ पुट ॾे। आवाज़ आयो, पुट लिखली नाहे, मौला इनखे टे पुट ॾे। गैब खां आवाज़ आयो, पुट लिखली नाहे, मौला चार पुट ॾींसि।
लिखली कोने मौला पंजन तलन जे सदके पंज फुटरीस सुभान अल्लाह गैब का आवाज आयो लिखली नाइन जी मौला छह फुटरीस सुभान अल्लाह जी गैब का आवाज आयो लिखली नाइस जीलानी चौलान में जियो आसमान नाले हारे रब्बुल आलमीन के अर्ज की मौला पंजे यार अब्दुल कादिर रानिस ऐ हिन के 70 पुटन जी मामला गैब का आवाज आयो तैयार रहनो कोल बता अग्या वधी वने इते ब्रेक हरायोस गैब का आवाज आयो अब्दुल कादिर बस बस तुझी गाल मनी वठी दी सुभान अल्लाह ये जिलानी जिए जिलानी जिए जिलानी जिए जिलानी तुझो पीर मुझो पीर जिलानी मुझो पीर तुझो पीर जिलानी जिए जिलानी सुभान अल्लाह सुभान अल्लाह जिए शाह कादरी जिलानी सुभान अल्लाह पीर साईं मोहम्मद शाह पगारो जिए बस इयो नारो हरो तो सब जिलानी जियन सुभान अल्लाह सबनी जिलानी जासी गुलाम हो जेको जिलानी जो बचड़ो आसी उन जा गुलाम हो पर जिलानी जे दर्जा खातिम जे के रसी उन जा गुलाम जेके जिलानी जे दर्जा बुहारी दार वसी उन जा गुलाम सुभान अल्लाह ओ जातिल बरबा अर्ज पे कयम हाणे साईं अब्दुल कादिर जिलानी जी फुफी तो आको नथी घुरे बुहारो खयाई घर जो बुहारो पाण पे कढे ओ जातिल बरबा गौर कजू गौर जो मकाम अरे दस्तगीर अब्दुल कादिर जिलानी जी फुफी सदोरी पंहिंजे घर जो अंगण पंहिंजे हथन सां साफ़ पई करे पर मुंहिंजा दायात जिलानी जी फुफी पर हसनैन करीमैन जी जीजल अम्मा फातिमा पंहिंजे घर जो ॿारो पाण कढंदी सुभान अल्लाह हाणे पियो अल्लाह खैर करे अल्लाह पियो खैर करे अजकल जी औरत के खुदा हिदायत नसीब फरमाए चो आमीन हर मानो परेशान हाले ज़ारा ओ गाल कंदा है त एकड़ो शख्स पेरी डुजणो हो पोको बहादुर थियो शहर में उन जो छोकरो वियो का शय खरीद करण जे लाइ के सेठ शहर जे माण्हू मुबारक कोन उठी छोकरा तो के मुबारक हो जल्दी केड़ी मुबारक ची तुजो पी डुजणो पर वडो हियर बहादुर दिलेर थियो ची हकने का जी बिल्कुल बहादुर थियो ची भला पक्का वठा बाबा वठा का पुछा घर आयो ची बाबा मु बुधो तू दिलेर बहादुर थी हुई ची हाओ ची बाबा के तू कुत्ते का डुजणो है ची नंदाणे लते हिकड़ी नास तू तो मुके जा केलो ची बिल्ले का डुजणो है ची कोटो नहीं गिदड़ का चीन पगड़ का चीन हाथी का चीन शीशेर खुदा का चीन औ के खाई कोन तो जा त पुट चे बाबा दे खबर अम्मा खा ची छोरा आस्ते जो माने बुधी न उठे छोरा आस्ते जो माने बुधी न उठे इयो अल्लाह औरत के अम्मा खातून जन्नत जे नक्शे कदम ते हलण जी तौफीक अता फरमाए चो हाणे अम्मा आयशा बुहारो कढो बुहार कढण खां पोइ सिर्फ एतिरो थी चवे मौला घर खे बुहारो ॾेई मूं साफ़ कयो पर मुंहिंजे घर जे अंगण ते मिटी दज़ा गुबारा उहा मिटी उॾरे थी वरी मुंहिंजो घर जेको मूं साफ़ कयो
मिट्टी सा भरजो तो वने मौला हाणे का मेहरबानी कर हाणे बुहारो मुंह कढियो आ सभिनी जे लाइ दुआ कोन थी घुरे अंदाज़ घुरण जो ॾिसो मौला बुहारो मुंह कढियो आ हाणे छंडकार तू करा मीअ जी गाली कोन की गाल की छंडकार जी बुधाए पई त असा जो अल्लाह वट मकाम छाए थले ते छंडकार ए बार जी मशकीज़न जा मुंह खुली पवन बार एतरो मी वसण शुरू थी हाने तवा अंदाज़ो लगाए इहो है साईं जो ॾाढाणो खानदान सुभान अल्लाह केडी ताकत हुई ॾाढाणे खानदान में वरी नानाणो खानदान अल्लाह अल्लाह साईं जो पीर अब साले मूसा जंगी दोस्त खुदा जो तो मुजादा साईं तवा के खबर रा साईं जो वालिद साहब ने कुकार परहेजगार हो बटे दिहाड़ा थी विया फाका कशी में मुब्तला हो हिकड़ी दिहाड़े वुज़ू करण जे लाइ के नहर के शाख ते वियो तो मुजादा बुखायल हो उजायल हो मुजादा कमजोर थी वियो हो बुख ॾाढी तंग माण्हू के कंदिया जी तवा कुरान ॿुधण अध में छॾे लंगर हलिया विया ओ मुजादा अहिड़े तरीक़े सां साईं बुखियो हो वज़ू करे रहियो हो परे खां निहारे हिकिड़ो पकल सूफ़ पाणीअ में तरंदे पे आयो साईं जे वेझो आयो साईं जे वेझो पाण चवंदा यार अल्लाह ही शइ ॾियारी साईं सूफ़ खणी वरतो जी सुभान अल्लाह चोरी भी कोन थो करिया ज़ोरी भी जो पटियो भी कोन पानी में रहंदो पियो अचे कुदरत जे तरफां हूंदो बुखियो माण्हू सूफ़ खणी बिस्मिल्लाह करे सूफ़ खाधई वज़ू करे नमाज पढ़ाई नमाज पढ़ंदे पढ़ंदे कुरान जी ईड़ी आयत तिलावत कयाई जिमें हो त क़यामत जे ॾियारे का ज़रे ज़रे जो हिसाब वरतो ईंदो खुदा जो खौफ दिल में अची वियस नमाज जी हालत में रोण लॻो नमाज का फारिग थियो जी नमाज का फारिग थियो मुंहिंजा अता चादर खुले ते रखियाई जुती हथ में खयाई नहर जो कप वरताई दिल में पियो चवे ओ अबू साले मूसा जंगी दोस्त खुदा जा गाल बुत तो बिना इजाजत जे बिना मालिक जे इजाजत जे तो सूफ़ खाधो आ जे करे क़यामत जे ॾिहाड़े तो का पुछाणो थींदो त हिसाब किताब कीअं ॾींदे इते ही बख़्शाए वठा हलंदो वञे ॾिसंदो वञे पुछंदो वञे अॻियां खणी ॾिसे त सूफ़न जो बाग वाह जे कप ते ऐं वण जो टारियूं हेठि लड़की रहियो हुयो ऐं साईं सोचो त ख़ुदा न भुलाए इन्ही बाग जो सूफ़ मूं खाधो हलियो वियो अंदर बाग में बाग हो हजरत अब्दुल्ला सौमई ओ बस खानदान सैयद खानदान जो पाण भी परहेजगार नेकोकार हो बाग होने जो साईं वियो वञी सलाम वराई जे अस्सलाम अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू अब्दुल्ला सौमई जवाब ॾिनो जे मल अंत मिल ऐन जीत लिमाज़ा जीत बैजिन अखबिर औज़े मा बालुक मा शानुक कैफ हालुक कैफ अंत साईं सां गुफ्तगू करण लॻो साईं फरमायो बाबा आओ अब साले मूसा जंगी दोस्त खुदा जो आया यार गाल मुठी थी मुखा हिकड़ी वॾी ग़लती थी आ मुखा लग़्ज़ थी आ मुखा खता थी आ उन सिलसिले में मुझो अचण थियो आ कि केड़ी
केड़ी लफ्ज़ केड़ी खता केड़ी गलती जी तुझे बाग मां पकल सूफ छड़ियो जेको नहर में गिरियो पानी ते तरंदे पे आयो आओ पंहिंजे गोठ जे भरसा होयस वज़ू करे रहियो होयस सूफ मूं ॾिठो आओ बुखायल हुस भुख जे करे खाई वेस उन जी माफ़ी वठण आयो अब्दुल्ला सोमई समझियो तो वाह वाह अल्लाह मुखे भलो शिकार ॾियारियो माण्हू वॾियूं चोरियूं करण लॻे फिक्र कोन्हे चोरी बि कोन कई चोरी बि कोन कई छॾियल शइ किरल शइ पाणी में लुढ़ंदी आई एतिरो हिनखे ख़ुदा जो ख़ौफ़ आहे त माना हिन में कुझु कणा आहे हिन में कुझु कणा आहिनि ही भरियल बट्टा जी बाबा ये तो के माफी की मिलंदी सूफ खान सोलो कोने वे हिते बाबा हाज़िर जी दंड भरी दे जुर्मानो भरी दे जी हाँ जी माठ करे रंबो खण कोडर खण मुझे बाग जी गुंड बकट मुझे बाग जो माली थी पोतो के माफी मिलंदी सुभान अल्लाह जी आखिरत जे पुछाणे का आखिरत जे किताब डोरा पे का बचा पोते गुडू कडी भी वक्त पूरो करे वाड़े जिलानी जा वालिद साहब अल्लाह जी कुदरत अब साले मूसा जंगी दोस्त खुदा जो गुड्डू कढे पियो ऐ जुबान सा अल्लाह जो कुरान पियो पढ़े सुभान अल्लाह केडी मन चवे पियो ला इलाहा इल्लल्लाह आदरी तरीके जो जिक्र यो था ला इलाहा इल्लल्लाह आयो जिक्र छो मखसूस कयो वियो हिकमत केडी सोने दस्तगीर का पूछो साईं अब्दुल कादिर जीलानी फरमायो बाबा मुझे नाने मिठड़े मोहम्मद करीम जी हदीस नबी फरमायो पर काना आखिरु कलामिही जिलानी फरमायो जेको ला इलाहा इल्लल्लाह जो जिक्र कंदो रहंदो जिक्र जो आंधी थी वेंदो ऐं नबी जी हदीस आ त जेको मुस्लमान मरण वक्त उन जी ज़ुबान मां ला इलाहा इल्लल्लाह निकरे पक समझो वो जन्नती है सुभान अल्लाह आदि होदन मानो जैसे जो मरण जे टाइम ते उनी जुबान ते करे कादरी तरीके वारो जो जिक्र ला इलाहा इल्लल्लाह झोंगारे तो खुदा जो कसम जो खातिमो बिल खैर ते तो कलमे सदारण होता आमीन अब साले मूसा जंगी दोस्त खुदा जो कमकार पे करे नमाज पाबंदी सा पे पढ़े तहज्जुद नमाज पे पढ़े कुरान जी तिलावत में या इबादत में या मुजाता महबूब जे सुन्नत जे मथा अमल करण वारो अल्लाह जो जिक्र फिक्र करे रहियो अब्दुल्ला सोमई वो पार कामिल वली हो ओ मुजा दावली दो जुल्म न कंदा आहिन हाणे अब साले फरमायो ओ बाग जा मालिक दी खबर चार हाणे हथ कढी दो माफी दी दो या न जी माफी देर सां मिलंदी अञा मुझो हिकड़ो शर्त केड़ो यार मुझी हिकड़ी न्याणी छोकरी आ मुखा केर वठे कोन थो छो न थो वठे छो न थो वठे चे वीचारी अखिन का नाबीन
कनन का बोड़ी जुबान का गुंगी हथन पेरन का लूलिया केर वठना तैयार कोने तो मस मुखे पुल दिनुआ हाने शर्त कने ते माफ कंदो सही जो मुजी एड़ी न्याणी सा शादी करदे अबाणे ये शयूं ज़ाहिरी तौर अॻियां वज़ाहत थी सची ॿुधायो भला ॻाल्हि था करियो जे न्याणीअ में इहो ऐब हुजे भला को मुड़ुस माण्हू क़बूल कंदो कोन कंदो न वो ॻाल्हि कंदा आहिनि त हिकिड़ो शख़्स हो उनजी न्याणी वीचारी सफ़ा पेसुरी रंग जी कारी चप थुल्ला ॾंद वॾा ठीक है को माण्हू उन खां संग वठे न पियो नेठ जी न्याणी जो पी परेशान थियो त केड़ा करे न्याणीअ खे जवाबदारी आ को नापीन वीचारो हो जे उनखे केर संग दे कोन तो मुख केर वठे कोन तो उन पंहिंजी न्याणी जो निकाह उन नाबीन सां करायो जॾहिं नाबीन सां निकाह थियसि बटेरा तो गुज़रियूं हिकिड़े ॾिहाड़े घरवारी नाबीन पंहिंजे घर वारे खे थी चवे ओ घोट जी कुंवार ची ॻाल्हि ॿुधी थई कहिड़ी ची अल्लाह तो ते वॾो वड़ कयो अल्लाह तो ते वॾी करम नवाज़ी कई आ ची कहिड़ी जी अल्लाह तो के एड़ी कुंवार ॾिनी आ एड़ी केड़ी जी जेड़ी हूर हुजे जे जो अखियूं हरण जहिड़ियूं जे जा चप गुलाब जे गुल जहिड़ा जे जा दंद मोतिन जी कतार बस तमाम सोहणी हुस्न में जो नापी मुड़सो बुध पुछो तमाई जी फितरत जे मोआ खुश न तो थी खिल त सही खुश न तो थी कोन कुछ बे दफा माई चयो टे दफा चयो उ नापी घरवारो बुधी बुधी थको नेठ जी गाल बुध जे कदे एड़ी हुजी हा त सजा मरी कोन विया जो मुझे कंध में लगी माठ का तो सुनाना ऐ पवारो केर वठे पर हजरत अब्दुल्ला सोमैया गाल रखी अबू साले मूसा जी दोस्त थियो हां हयाती जाती इने सा गुजारे विंद शर्त के कबूला पर आखिरत जे पुछाने का मुझे बचा निकाह तो शादी थी सौरे चे तुझो घर आयो कमरो तुझी कुंवारे कमरे में हाणे तोखे इजाजत हजरत अबू साले मूसा जी दोस्त खुदा जो हयादार हो हुजूर शर्म हो हलंदे हुजरे जे दरवाजे ते पोतो दिसे त कुंवार दिसे पे अखिन सा हथ ब सही पैर ब सही रण करे ताह करे पोया हटो बेहोश थियो अब्दुल्ला सोमई टोड़ी आयो पानी जा छटा हया है मथे ते तरी हणी उनके उठारे ओ अबू साले खैर ता तो के छा थियो आ जी साईं अगे हिकड़ी दीप मा जो कोन जोया वरी कोटरा मुथे वरी का बीटी बची वने तवा जेका छोकरी मुखे पंहिंजे निकाह में ॾिनी हुई तवा जेके ॻाल्हियूं चयो हुयो उहा त ही छोकरी कोने अब्दुल्ला सोमई फरमायो इहा छोकरी सागी आ सुभान अल्लाह तो चयो त अखिन कांदी आहे त ॾिसे बि जी मूं चयो अखिन कांदी आहे इन जो मक़सद इहो त मुंहिंजी न्याणी पंहिंजे अखिन सां फ़क़त अब्बे ऐं अम्मा खे ॾिठो आहे ॿिए कंहिंखे ॾिठो ई कोन सुभान अल्लाह मूं चयो त मुंहिंजी न्याणी कननि खां ॿोड़ी पंहिंजे कननि सां अब्बे अम्मा जो आवाज़ ॿुधोसि धारे मर्द जो आवाज़ न ॿुधो ई कोन सुभान अल्लाह मूं चयो ज़ुबान सां गुंगी आहे उन जो मक़सद इहो त पंहिंजे माउ पीउ सां ॻाल्हाए थी ॿियो रुॻो क़ुरान पढ़े थी ॿिए कंहिं सां न ॻाल्हायो ई कोन सुभान अल्लाह हथ माउ पीउ खे ॾिनो हुअसि ॿिए कंहिंखे ॾिनो ई कोन्हे पेरनि सां माउ पीउ न आई आहे ॿिए कंहिं घर में कोन वेही आहे
अबा अब्दुल्ला सोमई जी जेका इया नियाणी हुई ठीक है इन सा अबू साले मूसा जंगी दोस्त निकाह कयो ऐ इन डाडी मा दस्तगीर पैदा थियो सुभान अल्लाह हाने के जे खानदान जी अजमत फजीलत के इसबो त डाडाणे नानाणे खानदान के इसबो हाने डाडाणो खानदान बतावा बुधो नानाणो खानदान बतावा बुधो मुजा ता डाडाणो खानदान भी बेमिसल त नानाणो खानदान भी बेमिसल सुभान अल्लाह सुनो अब्दुल कादिर जीलानी जरे खैरन जा जावा दुनिया जे तख्ते ते आया पाण जमदे जामा ओ मुजा सुन्नी मुस्लिमान भा जी रात सुनो अब्दुल कादिर जीलानी जीलान जे इलाके में जाओ उन रात अल्लाह जीलानी जे सदके 1100 माइल के पुट देई छड्या यारी वाले जी निस्बत सा 1100 पुट माइल जावा 1100 पुट सुभान अल्लाह 1100 अल्लाह जा वली थी सुभान अल्लाह 1100 अल्लाह जा वली थी साईं अब्दुल कादिर जीलानी के कुरान सा ॾाढो प्यार नमाज सा ॾाढो प्यार ज़िक्र फिक्र सा ॾाढो प्यार ओ मजा अल्लाह यो वाहिद सा जो मुर्शिद अब्दुल कादिर जीलानी जे सजी जिंदगी कूड़ न गालायो सुभान अल्लाह मुरीद के खपे त कूड़ न गालाए इयो सुनो अब्दुल कादिर जीलानी उहो जवाना जे कने ब वडे माण्हू जी दावत कबूल न कई इयो सुनो अब्दुल कादिर जीलानी रईस वडेरे जे उताक ते न वियो इयो सुनो अब्दुल कादिर जीलानी जेका कने नमाज कज़ा न थी बीत नमाज टयो पर तहज्जुद नमाज कज़ा न थी सुभान अल्लाह इयो अब्दुल कादिर जीलानी जे सोमाणी जे वज़ू सा फजर जी नमाज 40 साल ताईं पढ़ी इयो अब्दुल कादिर जीलानी जे 15 साल बिल रकातन में अल्लाह जो कुरान पढ़ो इयो अब्दुल कादिर जीलानी जेको रमजान शरीफ जे महीने में एक हठ कुरान जा खतमा पढ़दो सुभान अल्लाह साईं नड़ो ओड़े पाने जा बार फिरी आया अब्दुल कादिर जी बारन जो कमा रात करण तो रात छो न थो करे जी छो रात करे जी बारन चचा इमाम हसन इमाम से रात कोन कंदा रात कंदा बलू विड़दा बारन सा रात कंदा तो हसन हुसैन सैयद दा होती अब्दुल कादिर हलिया त रात करे साईं फरमायो जे करे अई मुके मजबूर था करो रात जे लाए त वो रात उआ थी जेका रात अब्दुल कादिर चाही दो सुभान अल्लाह जी सही ठीक है पो किताब लिखंदा त साईं दो बार के सलगंदो पो सब बार गड जी हल्को कढंदा हथ में मिलाईंदा के जो हथ बे जे हथ में यही इर्द गिर्द पींदा तो साईं फरमायो हाने रात ये था करियो आओ चवा तो ला इलाहा इल्लल्लाह सुभान अल्लाह हथ में दी तो साईं जो आओ तो चवा ला अब कम हले जिलाने छान बुधना ना सुभान अल्लाह सुभान अल्लाह
सुभान अल्लाह जो रहमत अल्लाह जो रहमत हो जाए सुभान अल्लाह हयाती ते बकाए बरसो नाए बाबा किस्मत सा हेडियो महफिलो नसीब थी दियो आहे ऐं इन महफिलन जो तवा कदर करियो ऐं इंशाअल्लाह हे महफिलो रंग लाई दियो ओ मुजा दिल बरबा सुनो अब्दुल कादिर जीलानी नंढड़ो खैरन जो मदरसे मां पढ़ी साईं जे हथ में किताब पाण अची रहा गोड़ बुधाओ हुल बुधाओ तो बगदाद जे शहर में वडो गोड़ लगो पियो साईं आया पुछण लगा त बाबा गोड़ छजो चे साईं हिकड़ो ईसाई बियो मुस्लमान बिली जो पास मोबाइल सो मुनाज़रो लगो पियो ईसाई मुस्लमान जी गाल न पियो मने मुस्लमान ईसाई जी गाल न पियो मने जबरदस्त जिद लगो पियो साईं अब्दुल कादिर जीलानी फरमायो जेको बिन का मसलो हल थींदो उनके हल करण वारो जीलानी वेठो आया सुभान अल्लाह जी हेलो अवा के आऊं तो हल उते व्या साईं पुछो अबा जो नया केड़ो आ जो पास मोबाइल सो पेरी पाण पुछो ईसाई का या ईसाई तकल्लम बी उसंगा लाए मा तखूलु छा थो छे मा मतलबुक मा मकसदुक मा मुरादुक उसंगा लाए छा थो चाही ईसाई चवण लगो ओ अब्दुल कादिर जीलानी आओ ईसाई आया आओ तो जवात मुझे नबी सोने ईसा जो दर्जो मोहम्मद खाम थे सुने दस्तगीर छा चयो ओ ईसाई ना होती तू तो चवी त मोहम्मद का ईसा जो दर्जो मथे पर गाल बुधाओ दस्तगीर थो चवा रुको तुझे ईसा खाना पर सभनी नबिन का मोहम्मद जो शान मथे सुभान अल्लाह सुभान अल्लाह महबूब जो शान मथे ओ तुझे शान मथा कुर्बान नबी तुझे शान मथा कुर्बान नबी गुरबार बचा जिद ईसाई छाप जो साईं अब्दुल कादिर गाल बुधई जी केड़ी जी न असा जो नबी ईसा ताकतवर असा जो ईसा नबी फुल पावर असा जो ईसा नबी आवाज मोहम्मद का वधिक जी आवाज नबी मोहम्मद मदीने में गुंबद खदरा में आरामिया जमीन दिया असा जो नबी ईसा मथे जो थे आसमान दिया भला असा जो नबी ईसा आवाज नबी मोहम्मद का मथे सोने दस्तगीर फरमायो ईसाई जेकरे कुरान पढ़ंदस तू कोन मञदे ईसाई तू वरी तौरात मां हवालो ॾींदे जिलानी कोन मञदो जे हाणे पाण फैसलो इते था करे वठो जे फैसलो ही थींदो दुकान ते आया साईं में लगी पई हुई हिकड़े पुड़ में शेर जो तोरो बे पुड़ में अध शेर
जो तोरो रखियो अध सेर वारो तोरो मथे खजियो सेर वारे तोरे वारो पुड़ हेठ भी रहियो चे ओ ईसाई जेको हल्को हूंदो सो मथे खजींदो गरो हेठ रहिजी वेंदो चे असा जो नबी मना वज़न आहे तो तने ज़मीन ते अवा जो नबी हल्को तने मथे खजियो जी पुड़ जो मिसाल सुभान अल्लाह ऐ बी गाल तू छा तो चई ईसाई चयो ओ अब्दुल कादिर जीलानी असा जो पैगंबर ईसा कान युहिल मौता मोलन के जीरा कंदो मोल माण्हू जिंदा कंदो ऐ आवाज नबी मिठड़े मोहम्मद करीम के जिंदा न कयो अल्लाह अल्लाह सुनो दस्तगीर अब्दुल कादिर जीलानी जोलान में अचियो जोश में अचियो जज्बे में अचियो ओ ईसाई खबरदार थी मिठड़े मोहम्मद करीम जे शान में घटवत न गालाए अरे चरियो थियो ओ ईसाई तो ठगियो दलीला त मिठड़ो मोहम्मद मौलन के जिंदा न कंदो लस्तो नबिया औ अब्दुल कादिर जीलानी नबी नाया बल्कि मिठड़े मोहम्मद जो बचड़ो आया जे करे आओ जीलानी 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 तोखे मोल जियरा करे दिखारिया त पोए सुभान अल्लाह जे जो बचड़ो मोल जिंदा करे सके तो उन जो बाप न थो करे सके न कई आका जी मर्जी इन में हिकमत होंदी इन अहयैतु मय्यता अतुमिनु बिनबीना मोहम्मद अब्दुल कादिर जीलानी फरमाओ जो करे आओ मोल जिंदा करे लिया भला पो मुझे नाने मुस्तफा जे मथा ईमान आणी दे ईसाई तो आणी दे चल कब्रिस्तान ईसाई वडो होशियार जेके पुराणो कब्रिस्तान हो जे पुरानी कब्र हो जे मरी वेल के कई साल थिया कुछ न रहियो अल्लाह अल्लाह हजारे माण्हू पुठिया दस्तगीर अॻियां सुभान अल्लाह कब्रिस्तान में पुगा माण्हू तमाशे में कई ची गरिया गोली दे ईसाई जे अब्दुल कादिर ओ ही जेका कब्र ही कब्र हिन कब्र जे मुर्दे के मुखे जिंदा करे सोने अब्दुल कादिर जीलानी फरमायो ओ ईसाई तो चयो त हिन कब्र वारे के जीरो करे दिखार पर तोके इया खबर ना है कब्र बार जिया जवान जिया कुराने जिया पोढ़े जिया मर्द जिया औरत जिया मुस्लिम जिया काफिर जिया यहूदी जिया नसरानी जिया इके जिया पर आओ अब्दुल कादिर जीलानी बुधाया त ही कब्र हिकड़े गायने जिया साईं फरमायो ने खबर ईसाई भला तुझो नबी ईसा मोल जिंदा कदो छा चादो चीचो कुम बिइज़्निल्लाह दस्तगीर जौलान में अचियो थे ईसाई मुझे भर में आ साईं अब्दुल कादिर जीलानी कब्र के थुडोण दे चे कुम बिइज़्नी ओ खबर वारा अज जीलानी जोश में आ जीलानी जज्बे में आ जीलानी जौलान में आ जीलानी जलाल में आ ओ खबर वारा अज मो जीलानी जे हुक्म सा उठी खड़ो थी सुभान अल्लाह फल शक्ल कबर फाटी हाने जीलानी के गाल तो सच्ची करनी न चई गायने जी कबर ओ कबर मां निकतो गाई दे मार निकली आयो ईसाई हथियार पिटा कया जीलानी दे पेरन ते गिरी पियो जे जीलानी के जोश न ॾियारियो जे बचड़े में हेनी ताकत आ उन जे नाने मोहम्मद में ताकत केतरी होंदी सुभान अल्लाह सुभान अल्लाह ओ मुजादिल बरबा साईं अब्दुल कादिर जीलानी बगदाद में रहंदो साईं जो मुरीद अबू सईद अब्दुल्लाह बिन अली बगदादी साईं जो मुरीद पंहिंजे घर में बैठो
शाम जो टाइम हो उन जी न्याणी जे जो नालो फातिमा हो 16 साल जमार हुई घर जे छित ते बीठी हुई ठाठ कर खण जे लाए शाम जो टाइम थियो जिन्नात वञी रही हुई जिन्नन जो जथो वञी रहियो हो हिकड़े जिन्न उन अबू सईद अब्दुल्ला जी न्याणी फातिमा के ॾिठन मां झले जिन्न खणी वियो न्याणी दाहू कयो पीर ॾिसी रहियो अमर ॾिसी रही हुई ओड़े पाड़े जा माण्हू ॾिसी रहिया तेसिताईं जिन्न गायब थी वियो अबू सईद परेशान थी वियो माण्हुनि चयो परेशान न थी तूं त जिलानीअ जो मुरीद आहीं वञ दस्तगीर वठ सुभान अल्लाह रोंदे परेशान थींदे आयो सोणे दस्तगीर वठ रोए पियो साईं फरमायो बाबा जिलानी जा मुरीद रोंदा त न छो तो रो जी क़िबला दुख का सवाइ केर रोंदो और मजबूर बेवस लाचार आया मुस वेठल थी चिकी मुझी न्याणी नाले फातिमा 16 साल जी न्याणी घर जे चित ते वो ठाठ कर खण जे लाए जिन आया पे मुझी न्याणी खड़ी वे न्याणी दाहू बंदे वे मुझे घर में त कोहराम तो पे किना वदा दस्तगीर फरमायो घबराए न छो जे जो पीर दस्तगीर तिन के जो मुर्शिद अब्दुल कादिर पीर दिल के लो अरे घबराए ना अबू सईद आओ अब्दुल कादिर सद सा कद आया ओ अबू सईद घबराए ना दस तो के आओ थोड़िया दिस न्याणी मिले थी आना के वाला बुधायो साईं फरमायो बगदाद का बार निकल पेरियो जबल बियो जबल टो जबल चौथो जबल पंजे जबल का हेठ नहर में तू वनी वे पोछा कर कड़ो लीको कट पर जरे लीको कटी हाथ में लठो जे ही लिख जे ही जे बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अला नियत अब्दुल कादिर जिलानी कड़ो देवी रोंतर घबराए जाना परेशान थी जा कई चिनड़ाईंदा कई चिनड़ियों ईंदियूं देव ईंदा परियो ईंदियूं घबराए जाना डुज जाना परेशान थी जा को बि तुंहिंजो नालो न वठंदो बिल आख़िर चिन्नन जो बादशाह घोड़े ते सवार हूंदो उहो ईंदो तो वटि पुॼंदो पाणे तोसां ॻाल्हाईंदो तूं न ॻाल्हाए जिलानी जा सलाम बन जा ऐ पंहिंजो कम बि ॿुधाए जा जी सोने दस्तगीर समझायो अबू सईद अब्दुल्ला बिन अली बगदादी कयो कई जिन हिता प्याचन हरो मसलो थियो जॾहिं शाम जो टाइम थियो जिन चवण लगा बा अदब होशियार सरदार पियो अचे बा अदब जिन्नन जो सरदार पियो अचे घोड़े ते सवार हो जॾहिं वेठो पहुचो उन जिन्नन जे सरदार पुछो बाबा तू छो वेठो आई हिते जे साईं मूंखे दस्तगीर जिलानी मोकिलियो टिप ॾेई घोड़े तां हेठ किरियो दस्तगीर जे मुरीद जा हथ चुमण लॻो सभु जिन वेही रहिया जे यार ख़बरचार ॾे मसइलो कहिड़ो जिलानी मूंखे तो न मोकिलियो आहे सलाम बि ॾिना आहिनि जिन्नन जो बादशाह छा पियो चवे त क़ुर्बान वञा जिलानी ता
पैगाम बुधा चे पैगाम या त मुजी न्याणी नाले फातिमा 16 साल जी घर जे चित ते बीठी जिन खड़ी आ मुखे न्याणी वराए जिनन जो बादशाह जलाल में अचियो ओ भागो जिन्नो घुराए सब जिन पहुंची गया अरे दस्तगीर जे पाड़े मां न्याणी केड़े जालिम खैया तने जिन चवण लगा ओ असांजा सरदार चीन जो निभागो जिन वो न्याणी खड़ी हो साईं फरमायो जल्दी उनके घुरायो चीन जो जिन आयो न्याणी सही सलामत वठी आयो न्याणी पंहिंजे पीउ जे हवाले कई आई ऐं जिन्नन जो बादशाह चवे थो त आऊं आहियां जिन्नन जो बादशाह पर जिन्न मूंखे प्यारा न आहिनि मूंखे प्यारो अब्दुल कादिर जीलानी जिन्नन जे बादशाह जो तलवार खणी जो जिन जेको हो न जे दस्तगीर जे पाड़े जे न्याणी खे ठका जिन्नन जे बादशाह उन जिन खे तलवार ऐं उनजी सिसी धड़का धार तले अबू सईद चवण लगो जिन्नन जा बादशाह मुखे खबर न हुई पर अज खबर पई आ ता जिन्नब जिलानी जी इज्जत कंदा आयो तले जिन्नन जो बादशाह चवण लगो जेतरी इज्जत जेतरो ख्याल से जिन्न जिलानी जो करूं ता एतरो इंसान भी कोन था कर एकड़ो वडो आमिल हो जे वटि जिन बंधल हो उन आमिल जिन के घुरायो जिन अचण में देर के आमिल नाराज जो ने जी छो कोन आए मोट जी गाल बुधी थी जने तो मुखे सजो पे उन वक्त जिलानी जी कचहरी में बैठो हुयो ऐं जडे जिलानी जे कचहरी में हुजूद मेहरबानी करे असा के सड न कजा असा के न घुराए ओ मुजा दिल बरबा अल्लाह जो कसम खणी चवा थो सोनो वेठो बगदाद में आ पर अज यारी जी महफिल के दिसी रहियो आ सो जो दस्तगीर अब्दुल कादिर जिलानी पाण फरमायो दुनिया वारो ओ अब्दुल कादिर जिलानी के रब जी इज्जत जलाल जो कसम मानू ईंदा आहिनि मोट वेंदा आहिनि मूंखे ख़बर पइजी वेंदी आहे ही नेक बख्ता ही बदबख्ता पर जिलानी फरमायो वेठो बगदाद में आया पर मूं जिलानी जो अखियूं लो महफूज़ खे ॾिसी रहियूं आहिनि हाणे सोणो वेठो बगदाद में ॾिसे पियो लो महफूज़ अब लो महफूज़ किथे लाहौर में राणकाणे में ये लंगर पार कर चाचरे में 70 आसमान का मथे तव लो महफूज़ मुफासिलो केतरो तेज रफ्तार सवारी ते चढ़ो रात दी सवारी हले 500 साल हले तरे पेरे आसमान ते पुजे पेरो आसमान एडो मोटो थुलो निकरण जे लाए वरी 500 साल खपन हिकड़े आसमान मां किरासे लाए साल खपे 7 आसमान 7000 साल तवा ताजो 7000 साल उनका लो महफूज़ मथे आ जिलानी वेठो बगदाद में लो महफूज़ के ॾिसे अड़े लो महफूज़ खा ई पदीन त बगदाद के वेची आ मानो आया सैयद अब्दुल कादिर जिलानी के जो क़िबला एकड़ो अर्ज खणी जी केड़ो जी असा के बुधायो भला तवा के पंहिंजे नाने मिठड़े मोहम्मद सां मोहब्बत केतरी साईं अब्दुल कादिर जिलानी फारसी साईं जी जुबान फारसी होगी हुई पाण फारसी गालाएंदा शेख अब्दुल कादिर जिलानी राती दंदर काबा वरुए पर हसन हाद बूद में गुफ्त ऐ रब मन अगर मन मुस्तौजिब हुकूमत बासम मरा दर क़यामत नाबीना बरंगेज ताकि अजरू इने का शर्मसार नवाजम साईं अब्दुल कादिर जिलानी जी फारसी जुबान होगी पाण अजमी हा अरबी कोन हा फारसी गालाइंदा तसरीफात तालीफात फारसी में भी आ वो आगे पढ़ी करे पाण अरबी में किताब लिखया था लेकिन साईं जी मादरी जुबान फारसी आ मानो पूछण लगा ओ अब्दुल कादिर जिलानी मेहरबानी करे बुधा अस
साके तो के दिल पर मोहम्मद साके तरो प्यारा साईं अब्दुल कादिर जिलानी फरमायो इन सवाल जो जवाब या वाके कोन थो दिया जी क़िबला छो जी जरे अब्दुल कादिर जिलानी जहान छडे वगे पोतवा मुजी मजार ते अजो मुजी मजार मा तवा के इन सवाल जो जवाब मिलंदो जिसी हीर खैर जा जिंदा बैठा आयो चेहरा बैठा आयो हीर बुधायो और मजार मा के जवाब ईंदो त साईं उनके फारसी में जवाब दियो साईं छा फरमायो अगर जर्रा जर्रा शद इतलम बखा के लहद तो बशनवी